सागर, वाह बेटा, अरे तैं तो मोर घर ले हंसत गे सागर, लेकिन रोवत कइसे आथस बेटा? ए तोर हालत ला कोन बनाए सागर, कोन बनाए बेटा? दादा, ये मोर हालत ला तो एकरे हाथ में सेकंड दे। सास ससुर मन बनाए दादा। वाह बेटा सागर। हमर सामने सब कुछ। आज तोला गरीब भिखमंगा जान के मार पीट के खेद दिस गा। का होइस सागर? हमन गरीब आदमी हन रे। तैं मार खा के तोर प्राण ला बचा के वापस घर आ गे सागर। उही मोर बर बहुत हे बेटा, उही मोर बर बहुत हे। दादा। हाँ बेटा। ये मोर प्राण ला तो गंगा बचाए दादा, गंगा बचाए दादा। अरे दादा। गंगा। पाँव परत हँव बाबूजी। खुशी रह बेटी, खुशी रह गंगा। उठ बेटी। चुप रह बेटी। चुप गंगा। वाह बेटा सागर, आज मार खाए के तैं बहू ला धर के घर में ले ला हस बेटा। अरे एक न एक दिन तोर ससुर ल घर के दुवारी म आए लगही सागर। अरे जेन दिन घर के दुवारी म आही बेटा, तेन दिन ओकर मंजा ला हम बताबो बेटा, हम बताबो। चुप रह, चुप रह बेटा, चलो घर। का करबे, मैं हा तरिया डहा गेंव नहीं, तहन मोला कोढ़िया आर काट दिस। तती बतल कइसे मोला धक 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 लागथे। रेंगथों त रेंगते रथों, खाथों त मोर पेट भर जथे, अउ सुतथों त नींद पड़ जथे। ये का बीमारी मोर समझ नहीं आय। जहाँ कुर्सी बैठों नहीं, तहाँ मैं कुर्सी में बैठ जाता हूँ। अजी तुमको दिल दिया इसमें। दादाजी। ओ, राम भगवान, अरे, आओ, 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 बैठो, बैठो, बैठो। तो दादाजी। हाँ, हाँ। आप क्या सोच रहे थे? ये सोचत रहेंव कि नए नए मेहमान बने हे, हाँ। ते परिवार में आ जात रहते तो बहुत अच्छा लगतिस। देखिए, हाँ। वैसे तो मेरा यहाँ आने का कोई मकसद नहीं था। अच्छा जी। मैं यूं ही रास्ते से गुजर रहा था। हाँ। सामने में आपके मकान को देखा। हाँ, हाँ, हाँ। मैंने सोचा कि चलो मैं दादाजी से मिलकर चलूं। बहुत बढ़िया, आप मन के विचार अति उत्तम, ऐसे आना जाना चाहिए। हाँ। परिवार में आ जात रहते तो बहुत अच्छा लगथे। तो दादाजी, हाँ। आपने उस दिन बोला था कि लड़की कहीं बाहर गई है। हाँ, हाँ, हाँ। तो अभी लड़की घर पे आ गई है? ओ पारी ओकर छोटे मामा लेगे रहिस ना जगदलपुर वाला। हाँ, हाँ। उही डाहर ले वो कोंडागांव वाला ओकर बड़का मामा लेगे। अभी लइका नहीं आए भाई, मैं काबर झूठ बोलूं? ऐसा? हाँ, हाँ। यानी कि अभी लड़की घर पे नहीं है? नहीं है। मैं एक जबनिया आदमी, ईमान के पक्का। ये गांव पूछ ले बरबसपुर में, हाँ। मोर बिना मीटिंग नहीं होय। ऐसे? जी। तो दादाजी। अब मीटिंग में जाथों नहीं, अउ सब सियान मन उठ के भगाए जाथे, अउ गली में रेंगथों त अतिक मान सम्मान, हाँ। ते मोर ऊपर थूकथे। अतिक मान सम्मान से गांव पर रखे। ओ। हाँ। तो दादाजी, कहीं आप मेरे साथ ऐसा धोखा नहीं, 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 नहीं। धोखाधड़ी वाला आदमी नो। हाँ, और देख लीजिए, हाँ। हम भी एक आदमी हैं। हाँ। जो हमारे साथ ऐसा दोस्ती के लिए हाथ बढ़ा दे, हाँ, हाँ, हाँ। अरे, ऐसे लोगों के लिए तो मैं अपनी जान भी कुर्बान कर देता हूँ, मेरी जान। हाँ, ये दादा, ये लोहा का हाथ है दादा। ना, ना दादाजी, ये तो मेरा हाथ ही है। हाँ। और देखिए, एक और बात है। का बात? अगर जो कोई भी मेरे साथ कहीं धोखे से भी दगाबाजी कर दे ना, हाँ। तो ऐसे लोगों के लिए मैं पूरे इलाके का दादा भी हूँ। आप मन गुंडागर्दी वाला हो। अरे ना, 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 ना। मैं उसन नो दादा। वो समय आने पे ये सारी चीजों को मैं एक जवनिया आदमी, ईमान के पक्का। हाँ। हाँ। ऐसा तो मैंने गांव में भी सुना हूँ। हाँ, हाँ। अब देखिए वो क्या होता है। हाँ, हाँ। पर हाँ, कहीं तूने मेरे साथ ऐसा धोखेधड़ी किया ना, हाँ। तो मेरा एक ही सुलूक रहता है। का? अरे ये निकाला और ये। ये करिया मुठ वाला भी का दादा, एकर से मैं सख्त नफरत रखूं। ए दादा, वाह दादाजी। ए दादा। ओ, अरे लगता है बुड्ढा मर जाएगा। ओ, ये आप क्या कर रहे हो? मैं रात रात कुन पानी पीथों बेटा। ऐसा? हाँ। तो दादाजी, अभी आप बोल रहे हो हाँ। कि लड़की भी घर पे नहीं है। हाँ। तो मैं यहाँ रुक कर क्या करता हूँ? हाँ। मैं अभी चला जाता हूँ। ये रास्ता सीधा गे हे, आप मन निकल जाओ। ये वाला? हाँ, ये वाला सीधा गे हे, दो सीढ़ियाँ है, ज्यादा नहीं है। वो मेरे को पता है। हाँ। ये रास्ता जाता है और आता भी है। हाँ। पर देख लीजिएगा। हाँ। एक बात मेरा सुन लो, कहीं आपकी बेटी आपके घर पे आ गई, हाँ। और मेरे घर तक कहीं नहीं पहुंचा, हाँ। तो जानते हो मैं क्या कर लूंगा? का कर लूं? अजी ले जाएंगे, अजी ले जाएंगे दिल वाली दुल्हनिया। आज मैं मरत मरत में बांचे हूँ दादा, नहीं तो यहाँ लंबा यूं निकाला यूं। हाँ दादा, अब घर में जाके ना चैन की नींद आराम से सोना है दादा। हाँ, मैं तो दादाजी को एक बात बताने के लिए भूल गया था। ये दादा। वाह भाई, देखो ये क्या नजारा है। अरे, हमने तो अपनी जिंदगी में कुर्सी के ऊपर आदमी को बैठे देखा है। ये देखो ना, आदमी के ऊपर ही कुर्सी बैठा है। ओ दादाजी, ओए। ये आप क्या कर रहे हो? ये जाला मन ला साफ करत रहे हों। तो दादाजी, कहीं आप मेरे से ऐसा डर तो नहीं रहे हो? नहीं, मैं काबर डर? देखिए, आप तो मेरे साथ ऐसा नहीं करेंगे। हाँ। लेकिन हाँ, देखो, जरा ये भूल में मत रहना। चलो, मैंने तो उस लड़के के साथ 2.5 लाख रुपए ले लिया हूँ, वो मेरा क्या बिगाड़ पाएगा, ये भूल में मत रहना तुम। नहीं रहा, नहीं रहा। अगर हाँ, सोचो, हाँ। अगर जिंदगी में कोई इंसान अगर पैसे की लालच करते हैं, हाँ, हाँ। आखिर वो इंसान करते क्या है? का? अजी रह जाओगे, अजी रह जाओगे पैसे वाले देखते। पूरा इलाका के दादा हो, जिसके साथ दोस्ती करते हैं, वो दोस्त रहती है लंबा। आ दादा, जे चाकू बिछों घुमा के मरत हो, जाने दादा, यहाँ लाम के चाकू निकाली, अब पेट ला पलल पलल लहू गवाही। रोगहा कुकुर मन आँख चाँटी। आ दादा, मैं चाकू बिछों म नी मरों, त कइसे मरना चाहिए? हाँ, अइसे मरना हे, अइसे मरना हे। अब कहीं हो, फांसी रोक मरूं मैं अब। कैसे करियो? अरे मर जाएंगे, अरे मर जाएंगे, गोड़ में फांसी लगा कर। लइका हो, तुमन बिल्कुल देवी देवता के समान हो, कभू झूठ नहीं बोल सको। मोर 10 अंगरी के विनती हे कि मोला अतनी बता दे कि तुंहर गांव फांसी कते कर। ओ जगह ज्यादा सुनसान मत रहे, काबर सुनसान जगह मोला भूत धर लेथे। अब वो रुख ना ज्यादा कटही वाला मत रहे, काबर कांटा गड़थे ते पिराथे। अब एक ठक मोर अउ खुआइस हे, काबर मरइया कहीं खा के खा लेना चाहिए कथे, नहीं तो ओकर आत्मा भटकथे कथे। तो जतनी ये बरबसपुर के मोर परिवार के मन बैठे हो, जेकर से जैसे बन सके, बरा, सोहारी, रसगुल्ला, एला कला मंच में ला देव, खा के तान मैं दुनिया से चल दूं। जा भांची बता देबे तोर पापा ला, मैं मरत हों, अब इही कर आहूं, तुमन मोर डहर ला मत देखो, मैं मरत हों।